अल रहमान रहीम नाज़िम प्रोग्राम सुबुह महिराण में हाज़िर आहियूं मां तव्हांजो पंहिंजो अज़मतला कुंभर सख़्ती शहादत जी निसूरो ई नाज़ रिंद परोड़नि नाज़ कज़ीए करवला जो अॼु अठ मोहर मोहरमु अल हराम ऐं तव्हां सभिनी खे हमेशह अची पहिरीं मोहरम खां वठी असां इहो इल्तिजा कंदा आहियूं त मोहरम अल हराम जा ॾह ॾींहं जंहिंमें सिर्फ़ु इहो मल्हाइणो नाहे ॾहनि ॾींहनि खे सिर्फ़ु ॾह ॾींहनि जो सोगु न हुजणु घुरिजे असल अज़ीम जेका क़ुर्बानी आहे अज़ीम जेका लाज़वालु क़ुर्बानी आहे जेको मैसेज आहे जेको हक़ ऐं सच सां बीहणो आहे उन मैसेज खे पाण ते जेको आहे उन ते अमल करिणो आहे ऐं हिन रुगु सिर्फ़ु मुहरम उल जा ॾींहं पर सॼो सालु हिकु हिकु ॾींहुं पाण खे इहो ई महिसूसु कराइणो आहे पाण खे इहो ई करिणो आहे त जेको हज़रत इमाम हुसैन साहिबु जेको मैसेज ॾेई विया आहिनि जेका वाट ॾेई विया आहिनि पाण खे उन ते हलणो आहे चाहे केतिरियूं ई सख़्तियूं छो न हुजनि चाहे ई ज़ुल्म छो न हुजनि पाणी बंदि कयो वञे

वक़्त जे अज़ीज़ सां गॾु न बीहूं हुन खे ललकारियूं ऐं हक़ ई सच जी जॾहिं वाट ईंदी त पोइ ॾिसो त केतिरियूं वॾियूं कामयाबियूं मिलनि थियूं ऐं कीअं मतिलबु समाज तव्हांखे जेको आहे क़बूलु करे थो कीअं रब पाक तव्हांखे इज़त ॾिए थो इन ई सॼे मामले ते पाण ॻाल्हाईंदासीं मुख़्तलिफ़ मौज़ूनि ते बि ॻाल्हाईंदासीं जेको प्रोग्राम बि तमामु अहम आहे ऐं ख़ासि करे मोहरम अलहराम जे हवाले सां आहे नुंहुं कहानी पाण कंदासीं नुंहुं ॿुधंदासीं मरसिया ॿुधंदासीं ख़ूबसूरत नाथ खां नुंहं ख़ां मरसिया ख़ां सभु असां गॾु मौजूदु हूंदा तव्हांजो साथ बि असांखे घुरबल हूंदो ऐं हीअ स्पेशल ट्रांसमिशन आहे अठीं नाईं ॾहीं वरमलराम जे हवाले सां ऐं गॾो गॾु मां शुरू में जीअं ईंदो आहियां त तव्हांखे ख़बरूं ॿुधाईंदो आहे ख़बरुनि जो सिलसिलो तव्हांखे लीडिंग न्यूज़ आहिनि उहे ॿुधाईंदासीं उनखां पोइ पाण प्रोग्राम खे अॻिते वधाईंदासीं तव्हां प्रोग्राम में शामिल थी सघो था जेके बि दोस्त असांखे ॿुधी रहिया आहिनि अधुड़ियूं भेनरूं जेकॾहिं तव्हांखे नुंहुं अचे थो जेकॾहिं तव्हां का ॻाल्हि करणु चाहियो हज़रत इमाम साहिब जेको कॉल ॿुधाइणु चाहियो त ज़रूरु हीउ मेरान टीवी जो मंच हीउ सुबुह मेरान जो मंच तव्हांजे लाइ हाज़िर आहे ऐं हज़रत इमामसन सलाम ऐं हिकिड़ो कॉल आहे जेको मां हुन जो कंदो वञा त चवनि था त जेकॾहिं तव्हां समुझो था त तव्हां हक़ ते आहियो ऐं अलापाक बि तव्हां सां गॾु आहे त साम्हूं वारे तव्हांजे साम्हूं को बि मुखालफ़त में हुजे केर बि हुजे त तव्हांखे परवाह न करणु घुरिजे जेकॾहिं तव्हां हक़ ते आहियो त बसि पोइ परवाह न कयो ऐं सम जेके बि मुश्किलातूं हुजनि जेके बि परेशानियुनि हूंदियूं आहिनि पर हक़ ऐं सच जी राह हुजे ऐं गॾो गॾु रब पाक तव्हां सां गॾु हुजे ऐं हूअं बि जेॾीमहिल तव्हां हक़ ते हूंदा त रब बि तव्हां सां गॾु हूंदो ऐं पोइ ॾिसो त तव्हां कीअं कामयाबी माण्हू था ख़बरुनि जो सिलसिलो अॻिते वधायूं था ऐं पोइ हुन खां पोइ हुन सॼे मामले ते ईंदासीं पाण मोरम अल राम जे हवाले सां जेको आहे ॻाल्हि ॿोल कंदासीं ऐं समूरनि रुखनि ते पाण ॻाल्हाईंदासीं ऐं ॿुधंदासीं

त पीटीआई जो बानी ऐं संदसि वनी जेको आहे जेल मां आज़ादु थी रहिया आहिनि पर केतिरनि ई कलाकनि के खां पोइ वरी इहा ख़बर पई त खेनि हिकिड़े ॿिए केस के के में गिरफ़्तारु कयो वियो आहे तोशाखाना केस आहे जंहिं बि सरकारी अमलातूं सरकारी जेके गिफ़्ट हूंदा आहिनि उन्हनि खे जेको आहे विकिणो करण वारो उन में ॿिन्ही ज़ालि मुड़ुसनि खे जेको आहे उहो गिरफ़्तार कयो वियो ऐं उन्हनि जो अठनि ॾींहनि जो रिमांड वरितो वियो आहे सिक्योरिटी खशनि सब जे सबबु चयो पियो वञे त इहो जेको रिमांड आहे या जेको ट्रायल आहे सिक्योरिटी ट्रायल आहे उहो हुन में पंहिंजो जेल में ई हलंदो न रुगो इहो पर पीटीआई जो बानी आहे हुन ते जिना हाउस लाहौर में हमले समेत ॿारहंनि केसनि में पिणु गिरफ़्तार कयो वियो आहे सो इहो सॼो मामिलो आहे टी ते बि मुख़्तलिफ़ अख़बारुनि में भॼ लिखियलु आहे त ॿारहं केसनि में वधीक गिरफ़्तार थिया आहिनि ज़र अॼु त अदालती कारवायूं आहिनि उनखां पोइ ॿ मोकल आहे आम मोकल आहे सॼे मुल्क में सो ॾही मुरमल हराम खां वरी इहो केस कहिड़े पासे नज़र बिजली महांगी करण जो नोटिफिकेशन जेको आहे उहो जारी थी वियो आहे सतरि रुपिया ॿाह ॿारहं पैसा उहा बिजली महांगी थी आहे जंहिंखां पोइ हाणे बिजलीअ जो फ़ी यूनिट जेको आहे उहो अठेतालीह रुपिया चौरासी पैसा थी वियो आहे सो so बिजली महांगी करण जो नोटिफिकेशन हथ में नोटिफिकेशन जेको हूंदो आहे उहो जारी थी चुको आहे ऐं हिन वक़्तु सम्झो त हीअ अठेतालीह चौरासी पैसा फ़ी यूनिट बिजली आहे हुनजे मथां जेके बिजलीअ बिल ते फ़िक्स चार्जिस पी टी वी जा चार्जिस आहिनि ऐं टैक्सिस अमेरिका हलंदासीं त अॻूणे सदर पंहिंजो डोनल्ड ट्रम्प ते जेको आहे फायरिंग थी आहे कल्ह हमिलो थियो जे हू चूंड मुहिम हलाए रहिया हुआ अमरीकी रियासत आहे पेंसिलवेनिया उन में जेको आहे जंहिं महिल चूंड मुहिम में अॻिते हली रहिया हुआ त हिकिड़े शूटर जेको आहे जिन्हनि खे ॻोल्ही आईं जेका ॻोल्हि सदन कन खे साॼे पासे वारे कन खे छुई ऐं गुज़री वई मौके ते ई मौजूदु सिक्योरिटी जे बैरियर्स ऐं सिक्योरिटी एहलकारनि खेसि जेको आहे हिसार में आणे छॾियो ऐं खेसि वारे घर कयो

ऐं तमामु वॾो मामिलो हुयो जंहिंखां पोइ दुनिया में जेको आहे मज़मती बयानु आहिनि मुल्क जे सरबराहनि जेको आहे मज़मती बयानि अमेरिका जहिड़े मुल्क में जेको आहे इन क़िस्म इब्राहिम लिंकन समेत अमेरिका सदर या शूटर्स हमले में चुका गॾियल क़ौमुनि जी ॻाल्हि कंदासीं त गॾियल क़ौमनि जेको आहे पाकिस्तान में जेका पाबंदी मड़ियल तंज़ीम आहे टी टी पी जे हमलनि लाइ अफ़गानिस्तान जी सरज़मीन इस्तेमालु थियण जो एतिरा कयो आहे तरीक़े तालिबान जेको आहे उहा पंहिंजा हमला जेका करे थी पाकिस्तान में तंहिंमें अफ़गानिस्तान जी जेका आहे उहा सरज़मीन इस्तेमालु थिए थी ऐं इहा पंद्रहीं रिपोर्ट ई जेका सलामती काउंसिल में गॾियल क़ौमुनि जेका उहा पेश कई आहे ऐं गॾो गॾु मुख़्तलिफ़ मामलनि ते बि उन्हनि ॿुधायो ऐं चयो वियो त दहशतगर्द जेके कार्यवायूं आहिनि उहे पोइ

कंबर जी पाण ॻाल्हि कंदासीं कंबर में ज़मीनी तकरार तां अफ़सोसनाक वाक़ियो पेश आयो आहे जाबलू इलाइक़ो आहे हुते जहिड़े में ॿिनि भारनि समेत टे ॼणा क़तल थी विया आहिनि कल्ह शाम जो इहो वाक़ियो पेश आयो आहे अफ़सोसनाकु वाकियो आहे इलाइक़े में तमामु घणी हिन वक़्तु छिकताण हली रही आहे ईंदासीं मोहरमल हराम जे हवाले सां त सॼी सिंध में बल्कि सॼे मुल्क में मोहरमल हराम जे हवाले सां मातमी जुलूसनि जो, जो बरामद थियण सिलसिलो जारी आहे गॾो गॾु मजलिसूं बर्पा कयूं हिन वक़्ति रोढ़ीअ जी जेका सूरत हाल आहे रोढ़ीअ में पंज सौ साल क़दीम जेको शमह गुल जो मातमी जुलूस आहे उहो निकिरी चुको आहे हिन वक़्तु खां ॿ कलाक पहिरीं उहो सुबुह जो सवेरु जेको आहे फजरे टाइम ते इहो निकिरंदो आहे शमहा गुल हूंदियूं आहिनि ऊंधे राति जी ऊंदहि में इहो कढियो वेंदो आहे हिन वक़्तु शाह इराक़ करबला इमाम बारगाह मां इहो जुलूस बरामद कयो वियो आहे इहो क़दीमी जेको आहे इहो मातमी जुलूसु आहे पंज सौ साल क़दीम आहे हुन में सॼे मुल्क मां जेको आहे हज़ारे बल्कि लखे माण्हू शिरकत कंदा आहिनि हिन वक़्तु तमामु घणी उते रश आहे रोड़ीअ मां जेके ख़बरूं अची रहियूं आहिनि जो जुलूस जेको आहे पंहिंजे मुक़ररु थियल रसनि गामज़न आहे प्रिया कुमारी जी ॻाल्हि कंदासीं त प्रिया कुमारी हिननि ई ॾींहनि में ॾही मुहरमल हराम ते सभील विराईंदे जेको आहे अॻु थी वई अॼुकल्ह टे साल पहिरीं प्रिया कुमारी जी बाज़ियाबी जे लाइ कल्ह बि सॼे सिंध में एतिजाज मुज़ाहिरा कया विया मुख़्तलिफ़ शहरनि मां इहे ख़बरूं

त प्रिया कुमारी जेको आहे ॾह मोहरमल हराम ताईं बाज़ियाबु थी वेंदी उहा पंहिंजो हयात आहे ऐं असांखे सिर्फ़ु मोहलत ॾिनी वञे त ॾहीं मोहरमल हराम जे हवाले सां ॾहीं मोरमल हराम ताईं उहा बाज़ियाबु थी वेंदी ॿिए तरफ़ ज़रियनि जो इहो बि चवणु आहे त प्रिया कुमारी बाज़ियाबु थी चुकी आहे जेके मुख़्तलिफ़ु जेके ख़बरूं हलनि थियूं सोशल मीडिया ते कुझु सीनियर साफ़ जेको आहिनि उहो बि इन हवाले सां जेको आहे तज्यो कनि था सोशल मीडिया ते चवनि था त प्रिया कुमारी जेको आहे बाज़ियाबु थी चुकी आहे सिर्फ़ु उनजी बाज़ियाबी ज़ाहिर करणी आहे उहा कंहिं वक़्तु करणी आहे कहिड़े माण्हूअ खे आया सिंधे घरो वज़ीर खे करणी आहे आई जी खे करणी आहे या कंहिंखे उहा बाज़ियाबी ज़ाहिर करणी आहे उन ते मामला हली रहिया आहिनि ऐं इम्कानु इहो ई आहे त ॾहीं मोहरम ते ई जेको आहे इहा बाज़ियाबी ज़ाहिरु कई वेंदी सो असांजी बि दुआ इहा आहे त अला करे प्रिया कुमारी जेको आहे बाज़ियाबु थी वञे ऐं पंहिंजे वालदेन जे हथ में हुजे पंहिंजे वालदेन जे हंज में हुजे सॼी सिंध खे प्रिया कुमारी जो इंतिज़ारु आहे अहिड़ी रीति पाणी खोट जी पाण ॻाल्हि कंदासीं त पाणी जी खोट शिद्दत अख़्तियार करे वई आहे सॼे सिंध में कल्ह बि गोलारची मेहड़ वार उमरकोट ऐं छाछरो मलीर जी सिंधी वसंदियूं ऐं ॿियनि केतिरनि ई शहरनि में जेको आहे एतिजाज मुज़ाहिरा कया विया टायरनि खे बाहियूं ॾेई रोड ब्लॉक कया विया गॾो गॾु केतिरनि ई हंधनि ते त मां हुननि मातम करे जेको आहे उहो पाणी न छो भला करबला करबला कर, जा नारा आहियां ऐं पाणीअ खोट जे हवाले सां हिन वक़्तु तमामु घणी जेको आहे उहा परेशानी जो मुंहुं ॾिसणो सड़ी सिंध आबादगारनि खे अरबे रुपियनि जो अरबे रुपियनि जो नुक़सानु थियो आहे हिकिड़े पासे सखर बहिराज जो मामिलो हुयो सखर बहिराज जो दर जेको आहे उहो ठही वियो आहे हाणे उहो लॻण जे मरहले में आहे ऐं उन उहो वीह जुलाई ताईं ॿुधाए पियो वञे त इहो कमु मुकमलु कयो वेंदो उनखां पोइ ॿिए दर जी मरम्मत कई वेंदी इन सखर बराज जे करे ई हिकिड़े पासे वीह ॾींहनि ताईं पाणी बंदि हुयो त ॿिए पासे वरी हिन वक़्तु पाणी जी खोट आहे उहा शिदत अख़्तियारु करे वई आहे कोटड़ी बहिराज जी सखर ते पाणी खोट जेको आहे पंजेतालीह क्यू जेको आहे क्यूसिक खां पंजेतालीह सैकड़ो खां जेको आहे उहो वधीक वधी वई आहे तंहिंजे करे स नरगो पुछड़ी जा आबादगार पर मुंड जा आबादगार बि तमामु घणा परेशान आहिनि तमामु घणा जेको आहे उहो हुन नुक़सान खे मुंहुं ॾेई रहिया आहिनि सो अॼु बि मुख़्तलिफ़ शहरनि में पाणीअ जे खोट जे ख़िलाफ़ु एतिजाजी मुज़ाहिरा कया वेंदा अहिड़ी त पाण पाकिस्तानी स्टॉक एक्सचेंज जी ॻाल्हि कयूं वणज व्यापार जी जेकॾहिं ॻाल्हि कयूं त हिन वक़्तु जीअं ई प्रोग्राम शुरू कयोसीं जेके अची वियूं आहिनि त पाकिस्तान स्टॉक एक्सचेंज में जेको आहे तेज़ी आहे इंडेक्स आहे उहो तमामु मिसबत रुझान सां जेको आहे उहो शुरू थियो आहे खोड़ ख़बरूं आहिनि जिनि जो ज़िक्र बि करिणो आहे मुख़्तलिफ़ पाण मामलनि ते बि ॻाल्हाईंदासीं गॾो हराम जे हवाले सां टे ॾींहं अहम

पर अॼु इहा ख़बर आई आहे हिन वक़्तु कुझु ई देरि पहिरीं त मौसम जी जेका सूरत हाल आहे कुझु तब्दील थी आहे अॼु हैदराबाद हिन भरपासे जा जेके इलाइक़ा आहिनि उहे वसण वारा आहिनि कराची में बरसाति जो इम्कानु आहे ॿियनि शहरनि में पिणु बरसाति जो ॿुधायो पियो वञे ऐं मीर प्रखासि ऐं घोटकी मां बि इहे ख़बरूं अची रहियूं आहिनि त हुते पिणु बरसाति जो इम्कानु आहे पाण ॿुधायो ॿुधाईंदा हलूं त हिन वक़्तु नेटवर्क उहो बंदि थियणु शुरू थी वियो आहे मोहरमु उल हराम जी सिक्योरिटी जे हवाले सां नौशरो फिरोज़ मां सभिनी खां पहिरीं ख़बर खा आई आहे त नौशिरो फ़िरोज़ जा कुझु शहर ठारूशा ऐं ॿियनि इलाइक़नि में नेटवर्क हिन ने वक़्तु बंदि थी चुको आहे अहिड़ी रीति सखर मां बि ख़बरूं इहे ई आहिनि सखर ऐं रोड़ीअ मां त हुते नेटवर्क बंदि आहे हैदराबाद ऐं कराची जे मुख़्तलिफ़ इलाइक़नि में बंदि थियणु शुरू थी वियो आहे जेको जो अठे बजे ताईं बंदि रहंदो अहिड़ी रीति नाईं ॾहीं मोहरमल हराम ते नेटवर्क जेको आहे उहो सुबुह जो अठें सुबुह जो सते बजे बंदि थींदो ऐं राति जो ॾहें बजे खुलंदो सो हिन वक़्तु इहे ख़बरूं आहिनि त नेटवर्क जेको आहे मोबाइल नेटवर्क्स उहे समूरा जेके बि नेटवर्क आहिनि तव्हां वटि जेका बि सिम तव्हां इस्तेमालु कयो था सिंध जे केतिरनि ई शहरनि में उहो नेटवर्क जेको आहे उहो बंदि थियणु शुरू थी वियो आहे ऐं जिते हसास इलाइक़ा आहिनि उते सुबुह सवेर ई उहो नेटवर्क बंदि थी वियो हुयो गॾो गॾु जितां मात्मी अहम जेके जुलूस निकिरंदा आहिनि जेके वॾा जुलूस ख़ासि करे कराची

गुज़री निकिरी चुको आहे सो पंहिंजे पाँग निकिरी पंहिंजे मुक़रसरु लसनि ऐं पंहिंजे हुननि ऐं गामज़न आहे सो अहिड़ी रीति असां तव्हांखे ख़बरुनि जो सिलसिलो ॿुधाईंदा रहंदासीं ऐं मोरम अलराम जे हवाले सां पाण ॻाल्हाईंदासीं ॾहनि ॾींहंनि ते बि ॻाल्हाईंदासीं जेको मैसेज हुओ जेको आहे तिमाम हुसैन अलाम जेको पैगाम ॾेई वियो जेको पंहिंजूं क़ुर्बानीूं ॾेई विया पंहिंजे आल सां गॾु जेको पैगाम ॾेई वियो उन ते पाण ॻाल्हाईंदासीं उन ते अमल करण जो जेको तव्हांखे असां बार बार इल्तिजा कंदासीं नुंहुं ॿुधंदासीं सो हिन वक़्तु स्टूडियो में जंहिं शख़्सियत मूंखे जॉइन कयो आहे मां हुनजे तारफ़ ॾियण पाण ख़ूबसूरत नातखां आहिनि ऐं ख़ूबसूरत शाइर बि आहिनि नाले मिठो मयसरु साहिबु पाण असां सां गॾु हूंदा आहिनि घणे भाङे हर जुमे ते मुबारक ते असां गॾु हूंदा आहिनि मिठड़ो हुननि जो आवाज़ु आहे ऐं जीअं हू पा पंहिंजे नाले में आहिनि नाले मिठो मयसर साहिबु ईअं ई ख़ूबसूरत आवाज़ में ख़ूबसूरत जेको आहे पंहिंजी शाइरी में हू नाले मिठा मयसर आहिनि साईं जिन खे सुबुह में, नाले में

मरसिया बि असां पढ़ूं था उनखां पोइ वरी मसलो इहो आहे त असां ॾहीं मुहरम खां ود वधि में वधि असां इमाम जे चालीह खां पोइ वरी सभु कुझु विसरी वेंदा आहियूं वरी वापसि उहे साॻे ई उहे कमु कंदा आहियूं जेके करबला में अज़ीदन कया हुआ सो प्लीज़ असल में छा आहे हैज़त है इमाम हुसैन सलाम अली मक़ाम जन जी जेका क़ुर्बानी आहे उहा हिकु त पाण साईं करीम यदीद आ, यजीद वे हुई। जे हथ ते बयत न कयनि जी मन यीद वटि उहे सभु ख़ामियूं हुयूं जेके अॼु असांजे मुआशिरे में तक़रीबनि माना घणनि माण्हुनि में उहे आहिनि पर इमाम आली मक़ाम जनि उन हथ ते बयत न इहो के पैगाम ॾिनो त हक़ ऐं बातल जे विच में फ़र्क़ु रखो भली पोइ तव्हांजी जान हली वञे तव्हांजा ॿचा ॿार हलिया वञनि तव्हां वतन खां बेवतन थियो पर कॾहिं बि बातिल जी हिमायत न कयो हमेशह हक़ जो साथ ॾियो इहो ई सबबु जो पाण तन तन हा बग़ैर कंहिं लश्कर जे बग़ैर कंहिं हिकिड़ी माना जंगी साज़ो सामान जे पंहिंजे कुटुंब कबीले सां करबला जे मैदान में शहीद थी विया ऐं रहंदड़ दुनिया खे इहो मैसेज ॾेई विया त हमेशह हक़ जो साथ ॾियो असां उमत मुस्लमान ते इहो फर्ज़ु आहे त संदसि पैगाम खे दिलि व जान सां एक्सेप्ट कयूं क़बूलु कयूं ऐं संदसि ॾिसियल राह ऐं संदसि उन अमल कयूं न की उनखां छिड़ विछिड़ थी करे रस्ता इख़्तियारु कयूं जहिड़ो करे पाण एॾी तकलीफ़ जे बावजूदु बेनमाज़ न छॾियनि ऐं में ई हुया त शिम्बर मथां संदन मथां वार कयो त इहा इमाम आली मक़ाम जन जी मंज़िल हुई इहो उनजो अलाह तबारकाला ऐं पंहिंजे नाने सां ऐं पंहिंजे नाने जे दीन सां मुहबत जो हिकिड़ो सिलसिलो हुओ जंहिंजो हुन अमली तरह सां हिकिड़ो माना असांखे मैसेज बि ॾिनो ऐं कम बि करे

त यार हीउ अॻु में कुझु बि न हुयो पर जॾहिं खां वठी हीउ हिन जी नस्बत हज़रत इमाम हुसैन अल सलाम सां थी आहे या उन सां मुहबत करणु शुरू कई अथईं त हीउ पंज वक़्ति निमाज़ थी वियो आहे माण्हुनि जी मदद करे थो हक़ु सचु चई थो ॾिए न कि नाहक जेके ॻाल्हियूं कनि उन्हनि सां गॾु बि ॿिठो हुजे ऐं मस्जिद में बि ॿिठो हुजे इहा हिकिड़ी मुनाफ़क़त आहे हिन खां बचणु खपे ऐं इमामु हुसैन अलाम जी त क़रबान क़बानी आहे ई अज़ीम ऐं इहो ई माना सबबु आहे जो अलाह तबारक वताल आहे संदसि शान केतिरो बुलंद कयो आहे जो अॼुकल्ह जे ज़माने में तव्हां ॾिसो त पंहिंजे पीढ़ीयुनि ॾाॾे पर ॾाॾाॾे खे केरु के यादि नथो करे ऐं ॿारहें महीने इमामनि सगोरनि जा हीअं ॾींहं अचनि था हर मुसलमान हर कल्ह में ॻोजे दिलि ते हिकु तारी थियो ऐं सभु को हज़रत इमाम हुसैन अलाम जी अज़ीम क़ुर्बानी यादि करे अखियुनि मां ॻोढ़ा ॻाढ़े थो खेसि यादि करे थो संदसि ईसा ले सवाब जे लाइ ईसाले सवाब जी ज़रूरत कान्हे का हू त जनतुनि जा सरदार पर असां नालो ॻणाइण जे जे यादि में अलाह تبارک जे नाले ते नंगरनि जो पाणीअ जो शरबतनि जो جو कयूं था इहा बि हिकिड़ी सुठी ॻाल्हि आहे ऐं पर उनखां वधीक जेका अफ़ज़ल ऐं जेका अहम ॻाल्हि आहे उहा मुआशरती हिसाब सां ॾिठो वञे त मुआशरती हिसाब सां जेके पैगाम साईं ॾिना आहिनि उन्हनि ते असां केतिरो अमल करे रहिया आहियूं छा असांजे हथ खां असांजो पाड़े वारो या असांजो ॿियो को मुस्लमान भाउ महफ़ूज़ आहे या न आहे इहा सभु ॻाल्हियूं असांखे ॾिसणियूं पवंदियूं उन्हनि ते अमल करणो पवंदो पोइ ई असां पाण खे मोमिन चवराइण जे लाइक़ु बणिबासीं अलाह जे नज़र में बि मंज़ूर नज़र थींदासीं सोणे हबीब नबी अकबल जिन जी जेका उसवाए हसन आहे जेका हयाती मुबारका आहे उन खे असां पंहिंजे ज़िंदगीनि में हिकिड़ो फोकस कयूं ॾिसूं त असां छा साईं करीमनि जहिड़ी ज़िंदगी गुज़ारे रहिया आहियूं जंहिंजे लाइ अलाह तबारक व ताला क़न पाक में फ़रमायो आहे त जेकॾहिं तव्हांखे कामयाबु थियणो आहे त मुंहिंजे प्यारे पाक पैगंबर जी जीअं ज़िंदगी आहे ईअं पंहिंजूं ज़िंदगियूं गुज़ारियो त यकीननि ही हिकिड़ो वॾो वॾी अज़ीम क़ुर्बानी ऐं जंहिंजे पुठियां हज़रत इमाम हुसैन अलसलाम ऐं संदसि जेके अहिलो औलाद दोस्त अक़ारब जेके उन पंज संदसि माना हिकिड़ो मैदान ऐं करबला में जेके बि उन जा रफ़ीक हुआ उन्हनि जे मथां जहिड़ी तरह सां तकलीफ़ूं आयूं ऐं पाण सबुर जो दामन न छॾियुनि आख़िरि ताईं सब्रु कनि अलाह जी रज़ा में राज़ी रहिया न त काइनात जे वारस अलाह तबारक वताला त हज़रत इमाम हुसैन अलाम हज़रत इमाम हसनु अलाम जे लाइ ईद जे ॾींहुं बि जन्नत जे कपिड़नि जो जेको आहे सो इहतमामु कयो जब्राहिलाम संदनि जे लाइ जन्नत मां जोरा खणी आयो इहो केॾो वॾो मक़ाम आहे छा हज़रत इमाम हुसैन अलाम जे लाइ पाणी अलाह तबारक वताला मुयसरु न पियो करे सघे बिल्कुलु पल अलाह तबार कोताला पंहिंजनि प्यारनि खे तकलीफ़ूं ॾेई आज़माईंदो आहे त मुंहिंजो जेको प्यारो आहे जेको मुंहिंजे वेझो आहे उहो केतिरे क़दुरु मुंहिंजी आज़माइश मां गुज़िरे थो शुकुरु थो करे सबुरु थो करे इनजे करे असांखे बि सब्रु करणु खपे ऐं कोशिशि कजे त साईं हज़रत इमाम हुसैन अलाम जिनि जी जेका ज़िंदगी आहे जीअं उनखे असां ॾिसूं त उन्हनि ज़िंदगी पंहिंजी कीअं गुज़ारी उन्हनि कहिड़े तरीक़े सां इबादतूं कयूं असां कोशिशि कयूं त उहे इबादतूं कयूं ऐं खेनि यादि बि कयूं यादि करे असां पंहिंजो नालो यक़ीननि मुहबत वारनि में ॻणायूं था ऐं इहा यादि रहंदी दुनिया ताईं क़ाइमु रहंदी अलाह तबारकाल जो शान ई एॾो वॾो कयो आहे जी हा ہائی اے دلن میں سندن محبت ایکڑی ودھی آ جو تا یا کے دوست یا جے کے بدھی رہے ہیں, رہے ہیں، اوے بھی ان تذکرے میں شامل تھی رہا اللہ بلکل تبارک و تعالیٰ جو اب متو احسان آ جو محبوب کے بچڑے جو تذکرو اساں کوں تھا جے بدھن تھا یقیناً یہاں بھی نیکی ہے پر کوشش کرے تو جی سائی निमाज़ जो दामन न छॾियो क़ुर पाक जी तिलावत न छॾियईं पाकाईअ जी दामन न छॾियईं पाकाईअ में पाण रहिया पकाईअ खे पसंदि करणु फ़र्माइनि अहिड़ी तरह असां बि साॻे जेका उहा उन जी तरज़ो ज़िंदगी आहे उन ते कोशिशि करे ऐं हिकिड़ो अमल करे सुठा इंसान बणिजी वञूं ऐं अलाह जे रमतुनि जे नज़दीक अची वञे बिल्कुलु बिल्कुलु रोड़ ई हलंदासीं जिते शमकुल मातम जो पाण ज़िक्र कयोसीं कुझु देरि पहिरीं उते हिन वक़्तु छा सूरत हाल आहे असांखे मिरान टी वी रिपोर्टर आहिनि सैफुलाह भलो साहबु हुननि असांजे जॉइन कयो आहे हैलो सलामकु अदा सैफुलाह ॿुधाइजो त हीउ जेको मातमी जुलूस निकितो आहे कंहिं वक़्तु निकितो आहे हिन वक़्तु उनजी सूरत आल छा आहे केतिरा माण्हू हुते शरीक़ आहिनि ऐं हुनजा मुक़ररु रस्ता कहिड़ा आहिनि ऐं कीअं अॻिते उहो वधे पियो روڑی میں ساڑھا چار سو سال پرانا گل جو ماتم اج تم انتظام مکمل سکور کیا ہر سال بھی سال روڑی میں نو مرمو ہران کی رات ساڑھا چار سو سال کبھی نو نو ڈانو کربلا مولا گل ماتم رات چاہیے راتے بت بند کربلا روڈ لالا شراب چوکا مند خبر کے پیڑ ترسا ہو ऐं नव मरमल हराम जे ॾींहं जे ॾींहुं मंज़िल तरफ़ रवानो थींदो मातम जुलूस जा इंतिज़ाम मुकमल कया विया आहिनि जॾहिं त अॼु मुख़्तलिफ़ शहरनि मां हज़ादार हज़ारे आज़ादारनि जे काफ़ला रोड़ी पहुचण शुरू थी विया आहिनि आज़ादारनि जे सहूलियत लाइ ख़ुशूसी ट्रेन ला हलाइण जो बंदोबस्तु थियो कयो आहे आज़ादारनि जे लाइ चप चप ते कैम्पू क़ाइमु करे सबील ऐं जो बंदोबस्तु थियलु आहे होॾां सखर पुलिस पारां मातम जुलूस ऐं जेकॾहिं किंदड़ रस्ता रिकावटूं हुजे बंदि करे चैकिंग शुरू कई वई आहे اور ہزار پولیس اہلکار ب سو رینجرس اہلکار چار سو کا اسکاؤٹ اہکار مقرر کیا وایا جن پاک آرمی کے بھی اسٹینڈ بائے ہوئے ہے چیکنگ ہر جائے چپے چیکنگ شروع کی کربلا گیٹ واک تھرو گیٹ لگائے سکورٹی سخت کی جیسے سی سی ٹی وی کیمراؤں جو مائنٹنگ روم پھر قائم کیا ہوا ہے, ہے. ہے. کی ہے. ماتمی جلوس دوران سب پولیس جا جوان رینجرس جا جانی ڈیوٹو سرنجام دین تھا ठीकु आहे वरी महिरबानी तव्हां सिफिला भलो साहिबु अपडेट कयो तव्हांजी वरी नाले साहिबु तव्हां छा ॿुधाए रहिया आहियो हाणे जो भलारो महीनो आहे ऐं साहब जो लिखियल हिकिड़ो कसीदो पाक आहे हज़रत मामोसन सलाम निशान में उहो मां पेश कंदसि لاشن درمیاں تھی عبادت حسین جی اللہ جی رضا ہوئی راحت حسین جی लाशन जे दरमियान थी इबादत हुसैन जी अलाह जी रज़ा हुई राहत हुसैन जी लाशनि जे दरमिया थी ॿचिड़नि जे ख़ून सां पियो वीरणु वुज़ू करे ॿचिड़नि जे ख़ून सां पियो वीरण वुज़ू करे कंहिंजो अबो कंदो ईअं कंहिंजी थी दिलि घुरे कंहिंजो अबो कंदो कंहिंजी थी दिलि घुरे नंढपिण खां ई मां आदत हुसैन जी لاشن جرمیا تھی عبادت حسین جی اللہ جی رضا ہوئی رات حسین جی لاشن جرمیا تھی तोम शुगुल पढ़ाया पुट जे विहाम में तो मूं शुगुल पढ़ाया पुट जे विहाम में लाऊं लह तीरन जे छाम मे लाऊं लहे त ख़ासि तीरन जे छाम मे ई हो सबुरु शुक्रु हुसैन जी लाशन जे दरमिया थी इबादत हुसैन जी अलाह जी रज़ा हुई राहत हुसैन जी लाशनि जे दर थी جا ख़ुदा بچڑا शेर बचड़ा बतूल خدا ख़ुदा ज بچڑا बचड़ा बतूल जा, जा, जा। सदबार बार, बार क ॾोटारसूल जा सदि بار ॿार कला ॾोटारसूल जा ऊरनि ॾिसी चयो ही, शहादत हुसैन जी लाशल जे दरमियान थी इबादत हुसैन जी अलाह जी रज़ा हुई राहत हुसैन जी लाशनि जे दरमिया थी हक़ जो मामुदी यावर यको कजा हक जो मामुदी यावर य को कजा ग़ुलाम नबी महे सर दिलि खे पको कजां गुलामुन बि महे सर दिलि खे पको कजां का ॾे यज़ी दुकाए त हुसैन जी لاشن جے جی درمیان تھی عبادت حسین جی اللہ جی رضا ہوئی رات حسین جی لاشن جے درمیان تھی نالے مٹھو میں سر صاحب तमामु ख़ूबसूरत ताईं सिलेक्शन हिननि ॾिहाड़नि में कहिड़ो ज़िकर करणु घुरिजे छा चयो वियो आहे त कहिड़ा कहिड़ा अमल करणु घुरिजनि साईं हाणे नेकी करण जी का बि मौसम कान्हे का अहिड़ी तरह सां जीअं मां अवल कयो त असांखे कोशिशि करणु खपे त जीअं हज़रत इमाम हुसैन पंहिंजी ज़िंदगी में जेके ॻाल्हियूं करे वियूं असां कोशिशि कयूं त उहे कम कयूं मसलनि पाण नंढपण खां ई ॾाढा सखी हुआ त असांखे बि पंहिंजे पाड़े ओड़े वारनि सां उहो मामिलो करणु खपे जेको असांजे हज़रत इमाम हुसैन अला अली मक़ाम जिन कयो ऐं अहिड़े तरीक़े सां पाण चोॾहं हज मुबारक पढ़ियनि इहो संदन अलाह सां हिकिड़ो इश्क हुयो मुहबत हुई जो पाण काबे करीम ते तॾहिं त माना काफ़िलनि जी सूरत में वेंदा हुआ, हुआ माण्हू ज़रूरु उठनि ते या हिननि ते अहिड़ियूं के ट्रांस्पोट जूं सहूलियतूं हुयूं कोन पर उन जे बावजूदि बि पंहिंजी ज़िंदगी में ॾिसो त हुननि माना केतिरा हद मुबारक पढ़िया इहा बि हुननि जी अलाह तबारकालो मुहबत जो हिकिड़ो सबूत आहे ऐं पाण कॾहिं बि निमाज़ कोन कज़ा कयनि पाण कॾहिं बि निमाज़ कोन कज़ा कया आहिनि त माना असांखे बि घुरिजे त असां पहिरीं त निमाज़ जी पाबंदी कयूं जेको अलाह तबारकवताला जो फ़र्ज़ बि आहे ऐं मोमिन जे लाइ हिकिड़ो महिराज बि का नेकी कान्हे का ॿियूं नेकियूं बि माशाला तमामु आहिनि पर जॾहिं तव्हां निमाज़ जा पाबंद थींदव त तव्हां अलाह तबारकाला सां तव्हांजी वेझड़ाइप थींदी हिकिड़ी हुजत थींदी थी। ऐं थी। अव्हां थी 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 थी। पोइ ॿिया आटोमैटिकली ख़ुदि ब ख़ुदि कम पाण ई नेकीअ ने वारा कंदव छाजे करे जो जंहिं दाइरे जे माण्हू अंदरि ईंदो आहे पोइ उते ई पियो घुमंदो आहे सो निमाज़ पढ़णु खपे नाई ॾींअ जो रोज़ो तमामु अफ़ज़ल आहे जी असांखे उहो रोज़ा रखणु खपनि असांखे तमामु साईं जिन जी यादि करणु खपे भली न जेको नज़रो न्याज़ या जेके ख़ैरु ख़ैरात माण्हू करे थो बहितरु आहे सुठो अमल आहे बिल्कुलु बिल्कुलु हा बिल्कुलु बिल्कुल। न्यूज़ ब्रेक आहे न्यूज़ ब्रेक जल्दी वापसि अचूं था इन ॻाल्हि सिलसिले में वधायूं था

मुंहिंजे रसूल जी आलित राज़ लस्तिया मोमिन बोल हुसैन हुसैन कहस्ती आ मोमिन बोल हुसैन हुसैन कहस्ती आ माफ़ु करे मासूम मुहम्मद जे बचिड़े जे बचिड़े माफ़ु करे मासूम मुहम्मद जे बचिड़े जे बचिड़े सारी उमत जे काणिक जनत सस्त सारी उमत जे काणिक जन्नत सस्ती आहे मोमिन बोल हुसैन हुसैन कस्ती आ मोमिन बोल हुसैन हुसैन कस्ती आ मुहजे रसूल जे आलि ते राज़ हलस्तिया मोमिन बोल हुसैन हुसैन कस्ती आ مومن بول حسین حسین کیا ہستیا کیا ویرئی ویران وسائی وستیا مومن بول حسین حسین کا ہستیا حس مومن بول حسین حسین کہستیہ مہج رسول جی آل تیراض لستیا مومن بول حسین حسین کہستیا مومن بول حسین حسین کا ہستیا विरध हुसैन जुदिल जे मरीज़ जी आ दवा आहे दवा छो त संदन तारीफ़ तंदुरुस्ती या छो त संदन तारीफ़ तंदुरुस्तिया मोमिन बोल हुसैन हुसैन कहस्तिया मोमिन बोल हुसैन हुसैन कहस्तिया मुंहिंजे रसूल जे حسین ते राज़ हलस्तिया मोमिन बोल हुसैन हुसैन कहस्तिया मोमिन बोल हुसैन हुसैन कहस्तिया मां बि संदन नानी غلام نبی کن تی مہیشر کوم پرستیا کن تی مہی سر کوم پرستیا مومن بول حسین حسین کہ ہستیا مومن بول حسین حسین کہ مہنجے جی رسول جے جی آل تے راز الہستی یا مومن بول حسین حسین کا ہستی حس یا مومن بول حسین حسین کا ہستی حس یا, حس یا سبحان اللہ سائن علیہ مٹھو میں صاحب تاہاں نہیں دا سین تاہاں چاہتا بتا ہے اللہ اللہ نبینا صلی اللہ محمد صلی اللہ کریمنا صلی اللہ محمد करबला जे तड़ पंदड़ हबला जे तड़ पंदड़वा री करे पई आहे हुसै करबला जी तड़ पंदड़वा करबला जी तड़ करे पईया हुसैन दीन ले सभु कुझु ॾिनो जं दीन ले सभु कुझु ॾिनो जं केॾो साबि आहे हुसेनि करबला जीत पंदड़ है दरे करार जे बचड़नि जो आहे ही कमाल है दरे करार जे बचड़नि जो आहे ही कमाल हक ऐं सच जी राह जो है हक़ ऐं सच जी राह जो आ बणिजी पियोसेन करबला जी तड़ पंदड़वा करबला जी तड़ पंदड़ी करे पई आहे करबला जी तड़ पंदड़, पंदड़, पंदड़। बेसबु ते वारियो بے یزیدی ٹول آئے وار کیوں سر ڈی جے, جے اندر سر ڈی سج دے ادر ساگ سرحا کیا حسین سر ڈی سج دے جے اندر سانگ کیا سرہا حسین करबला जीत पंदड़ छन सालनि जी सकीना की ते छन सालनि जी सकीना कंहिं जे सीने ते सुम्ह रोअंदे ऐं सुॾ कंदे हे रोअंदे ऐं सुध कंदे चए काॾे वियो बाबा हुसैन करबला जी, कर जी तड़ पंदड़ हे करबला जी तड़ पंदड़ हुआ री करे पै आहे हुसैन करबला जी तड़ पंदड़ ज़ईफ़ बीमार हो साईं मुंहिंजो ज़ेन लभदीन ज़ीफ़ बीमार हो साईं मुंहिंजो ज़ेन लाब दन ग़म सही वियो जान ते है ग़म सही वियो जान ते आ हे ॾिसो छा छा हुसैन کربلا جی تڑ پندر ری کرے پیا حسین دین لے سب کچھ ڈئی دی وی دین لے سب کچھ دنوں جے دو سابر حسین کربلا جی تڑ پندڑ जेसीं ताईं आए दुनिया ॾुखूंदो हसने न जो जेसीं ताईं आए दुनिया ॾुखूंंदो हसने न जो जो नारो हकल हक हक़ जो नारो हक ल करे भर हुसैन करबला जी तड़ पंदड़। बणजीर बोतल जो नो कर हर घड़ी नाले मिठा बणजीर बोतल जो नो कर हर घड़ी नाले मिठा मुंहिंजो मोला मुंहिंज जो साईं मुंहिंजो मोला मुंहिंज जो आ मुंहिंजो आका हुसैल

मैसर साहिब हीउ जेको पाण ॾिसूं था त हेॾी सारी क़ुर्बानी बि पई हेॾो सारो मैसेज बि ॾिनो वियो हुनजे बावजूद बि असांजी सोसाइटी जेका आहे उहा गफ़लत में गुज़ारे थी छो असां मतिलबु त उनखे क़बूल नथा कयूं या उन जे असर खे पाण अपनायूं नथा ईअं छो आहे छो असां गफ़लत जे पासे आहियूं बरक़रारु आहे कुंभर साहिबु छा आहे त सभु जेके बि शयूं आहिनि उहे आर्टिफ़िशल आहिनि हालति इहा वञी बची आहे जेकॾहिं को कंहिंखे सामान जो थेलो थो हुजे त बि मोबाइल ते सैल्फी कढाए उहा पब्लिश थो करे जी हा हालांकि ख़ैरु ख़ैरात करण जे लाइ अलाह तबारकाला जो हुकुमु आहे त जेकॾहिं हिकिड़े हथ खे ॾियो था त ॿिए हथ खे ख़बर न पवे असां जेके बि ॻाल्हियूं कयूं था उहे मज़ ऐं पंहिंजी चिटाईअ जे ख़ातिर कयूं था जेसि ताईं असांजे दिलनि मां इहो अंसर ख़तमु न थींदो तेतोणीक असां वटि का बि माना हिकिड़ी जेको फ़र्क़ु आहे उहो महसूसु न थींदो सुठाई जे तरफ़ तॾहिं वेंदासीं असां जॾहिं असां अलाह तबारक वताला जे राज़ पे ख़ातिर का शइ कयूं त रॿ असां खां राज़ी थिए महबूब नबी अकरम सलाहु सलम जिन असांखां राज़ी थियनि ऐं क़यामत जे ॾींहुं असांजी शिफ़ा कनि हज़रत इमाम हुसैन अलाम आली मक़ाम असांखां राज़ी थिए ऐं असांखे मशर जे मैदान में पंहिंजो करे जी जॾहिं मिसाल जी ॻाल्हि आफ़ाक़ी सोच रखंदव न त पोइ तव्हां लालच लोभ जे ॿिए मदद बि कंदव हक़ु सच बि ॿिए चई ॾींदव जो दोस्ती ऐं दुश्मनी तव्हां अलाह तबारक ताला जे ख़ातिर कंदव तॾहिं तव्हां कामयाबु वेंदव ना कि कंहिं मुफ़ाद जे लाइ अॼुकल्ह ज़मानो इहो बचियो आहे जेकॾहिं कंहिं में मुफ़ाद आहे त उन सां दुआ सलाम बि जारी रखे थी रखे थो माण्हू जी हा उन में को कमुकारु पवणो ई न आहे को असांजो मुफ़ाद ई को त महीने बि उन सां दुआ सलाम हालांकि ईअं त तमामु अलाह तबारकाला जूं जेके भलारियूं रातियूं आहिनि जेके भलारियूं घणियूं आहिनि उन्हनि दुआ जेका आहे मक़सूद ऐं क़बूलु नथी थिए हिकु माउ पीउ जे, पी जे नाफ़रमान जी ॿियो शराब पीअंदड़ जी टियों पंहिंजनि सां बग़ैर सबब जे तालु टोड़ण वारे, जोरे जी वारे।, वारे जो माना सबब पंहिंजनि खां जेको तालुक टोड़े थो उनजी दुआ क़बूलु कान्हे का अलाह तबारक वताला असांखे मुख़्तलिफ़ क़बीलनि में पैदा कयो आहे उहा असांजी सुञाणप आहे उन्हनि कबीलनि में के माण्हू अमीर आहिनि के ग़रीब आहिनि लिहाज़ा असांखे सभिनि सां तालुक़ु रखण जो अलाह तबारक वताला हुकुम ॾिनो आहे ऐं जेकॾहिं असां बग़ैर सबब जे या ईअं ई तालुक़ु टोड़ींदासीं त असां तबारक वताला नज़र में गुनाहगार आहियूं

ناظرین صبح میران میں اکبر بیر بلی کر عبد بھٹو صاحب این آلے مٹھو محسس صاحب اسام موجود ہیں عبد بھٹو صاحب دیندہ تو وہ سانگی بدائیں پلیس اے حسین ابن علی تیرا زمانہ یاد ہے اے حسین نب علی تیرا زمانہ یاد ہے چھوڑ کر تیبا تیرا کربل میں جانا یاد ہے حسین ابن علی تیرا زمانہ یاد ہے اے حسین ابن علی تیرا زمانہ یاد ہے تیبا تیرا کربل میں جانا یاد ہے اے حسین ابن علی تیرا زمانہ یاد ہے سجدے میں آکا گئے کندے پہ چڑنا آپ کا سجد میں آکا گئے کندے پہ چڑنا آپ کا مو کا سج سر سرنا اٹھانا یاد ہے مو کا سج سے سر نہ اٹھانا یاد ہے اے حسین ابن علی تیرا زمانہ یاد ہے چھوڑ کر تیبا تیرا کربل میں جانا یاد ہے حضرت کا وہ کھانا گود میں حضرت اصگر کبو تیر کھانا گود میں نہر پر عباس کا بازو کٹانا یاد ہے نہر پر عباس کا بازو کٹانا یاد ہے اے حسین بن علی تیرا زمانہ یاد ہے چھوڑ کرتے بات تیرا کربل میں جانا یاد ہے چھوڑ کرتے بات تیرا کربل میں جانا یاد ہے سبحان اللہ سبحان اللہ آ, نالے مٹھو محسر صاحب محسر صاحب آ, کے پاس سپان ہی رسوند آتا ہے اسا مٹھے ہی دیارہ آئے انہوں میں ہر پاسے یہی پرچار کے بھی اندیا ہے تحقیق ہی سچے ہو پاسو کھنو کہ تروی ظلم چھونا ہو جے تا جمتاں جبر چھونا ہو جے تا حقیں سچے پاسے بھی ہو चाहे तव्हांखे कुर्बानीूं ॾियणियूं पवनि तॾहिं बि तव्हां हिन पासे बीहो पर ॿिए पासे जेॾीमहिल असां पंहिंजे समाज खे ॾिसूं था त उते उहो ई साॻी करप्शन उहो ई साॻियो ई जबर ॾाढ उनखां पोइ बहिरारवी इंसाफ़ न मिलणु उनखां पोइ असां ॿिए खे कमतर सम्झूं त असां कॾहिं वापसि ट्रेक ते ईंदासीं कॾहिं असां जेको आहे हिन राह खे असां वठंदासीं हक़ईं सचई रा खे बि जेके हज़रत इमामु हुसैन आल, आली मक़ाम जिन खे जेके ख़त लिखिया विया गुफ़े मां तॾहिं बि अहिड़ा ई कमकार हुआ जेके अॼु जे, जे दौर में आहिनि माना नाइंसाफ़ियूं ॾाढ ॿिए जो हक़ु खाई वञणु ॿिए सां ज़ुल्म करणु इहे सभु शयूं उन टाइम में बि हुइयूं पोइ हज़रत इमाम हुसैन अलाम जिन त ख़ामोश थी न रहिया उन्हनि त इहा ॻाल्हि न सोची त मां जेकॾहिं हिकु सचु चवंदुसि त बाबा माना मुंहिंजो जेको आहे सो मूंखे को बि नुक़सानु थी सघे थो हुननि त पंहिंजी न कई न हक़ु सचु चवण खां ऐं उन जे लाइ माना निकिरी पिया माना उते मां इन्हनि जेके मुसलमान सां इहो जेको मसइलो आहे इहो मां वञी माना जेको नतीजे में छा जो हज़रत इमाम हुसैन अलाम खे ख़ुदि खे बि शद थियणो पियो ऐं पंहिंजे कुटुंब कबीले जी शहादत बि संदसि जे नसीब में आई त अॼुकल्ह असां जेको आहे सो सचु चऊं नथा चुप कयूं वेठा आहियूं माठ में आहियूं त यार मता कंहिंखे सचु चऊं बुरो लॻे छा अॼु जे में उहे उणायूं उहे तकलीफ़ूं कोन्हनि सौ गुना ज़्यादा आहिनि पर असां में हक़ सच चवण जी सघ न रही आहे अमली तौर ते जिहाद करण जी सघ न रही आहे सभु ख़ामोश थी तमाशाई थी ॾिसी रहिया आहियूं या त उहो ज़ुल्म उहो ॾाढ उहे जेके मुआशरती जेके हिकिड़ा मसइला मसाइल आहिनि उहे ॾींहों माना हिकिड़ो मेचोर थींदा था वञनि वॾा थींदा था वञनि जिन उते ख़तमु थियणु खपे ख़तमु नथा थियनि बल्कि उन जी वाद वीज जारी रही ऐं माना हिकिड़ो ज़ारी ऐं सारी तेज़ीअ सां थिए थी पई सबबु सब हुनजो इहो आहे जो, जो असां में को मुजाहिद कोन्हे को जेको जे को जिहाद लाइ तयारु रहे भला हिकिड़ो जानी जिहादु नथो करे केरु त ज़बानी जिहादु नथो करे जेके वीचारा साफ़ ई हक़ु सचु लिखनि था हक़ु सचु चवनि था तव्हां ॾिठो हूंदो असांजो जेको हाणे जेको वाक़ियो थियो नसुरला साहबु जेको आहे उन वीचारे खे माना जेको आहे शहीद करे छॾियुनि या नंढड़ा मासूम जेके ॿार आहिनि उन्हनि खे पंहिंजे पीउ जे साए खां महिर महरुम ज़ुल्म इहो ॾाढ इहा जबर न आहे त नमूने सां जेकॾहिं किरदारु हर हिकु प्लेटफॉर्म तां निकिरे चवण वारा घणा थी वञनि त पोइ ल माना इन इन जी नौबत न ईंदी केतिरा माण्हू मारींदा बिल्कुलु असांजे मुआशिरे में केतिरियूं ॻाल्हियूं आहिनि इदारा असांजा तबा छाजे करे आहिनि उहो इनजे करे आहिनि जो सभु को जेको जंहिं लेवल ते हले थो पियो बाबा हलणु ॾे नाइंसाफ़ियूं थियूं थियनि नाइंसाफ़ी बर्दाश्त कनि था अॼु पंजनि कई आहे सुभाणे ॾह बर्दाश्त करण पर जेकॾहिं पंजनि मां ई ॿ हिकिड़ा उथी बीहंदा त बाक़ी पोइ ते बजंदा टे ट्रे, टिनि मां बि हिकिड़ो माण्हू फ़ैसिलो कंदो त यार मां हिननि ॿिनि सां रलिजी बीहां दहा कूक कयां मूंसां बि नाइसाफ़ी थी थिए त पोइ ॿ आहिनि उन्हनि जी रिट एतिरी क़ाइमु न थींदी थी। पंजई जॾहिं असां बर्दाश्त कंदासीं त छो केॾी दवा सां ईंदो त मूंखे इंसाफ़ु ॾियो उहो बि नाइसाफ़ न हर टोले में उन शामिलु थी वेंदो जेके अॻु में जंहिं सां नाइसाफ़ी थियनि थियूं असांजे मुआशिरे जो हिमल अक्स इहो वञी बचो आहे असांखे कोशिशि करणु खपे असांखे कोशिशि करणु खपे जेके मुआशरती जेके ॻाल्हियूं आहिनि उन्हनि खे हाइलाइट करणु खपे त बाबा हीअ हीअ नाइसाफ़ियूं असां सां आहिनि कोशिशि करे माण्हू पंहिंजो पंजनि जो ॾहनि जो हिकिड़ो मिसाल जी ॻाल्हि जथो ठाहे करे जेके आला माण्हू आहिनि उन सां वञी माण्हू मिले त बाबा हीअ असां सां नाइंसाफ़ी थियूं थियनि छो थियूं थियनि त मुंहिंजे ख़्याल में कुझु न कुझु ॾींहं एतिरी सघ असांखे पैदा करणु खपे ऐं इन जो सबक़ु असांखे करबला मां मिले थो बिल्कुलु त हज़रत इमाम हुसैन अल सलाम चुप करे वेही रहे हां त पोइ संदसि जान बची वञे हा ऐं शायदि इहो न थिए हा जेको हीउ थियो पर असां उनजी राह खे छॾे ॾिनो आहे असां उनजी राह खे पकिड़े मज़बूतीअ सां हलूं त यकीन असांजे में हिकिड़ी

او مجا پیارا حسین کو بھی وسر دیں کربلا وارا حسین آمت احسان تم جا او پیارا حسین को न कंहिंखां बि विसर दे कर भला वारा हुसे यार खे अग्यार खे तूं याद हूं या यार हुसार खे अगार खे तूं یاد ہوں دے یا حسین منڈا کا بھری دے آدمی سارا حسین کو کان بھی دیں دے کربلا وارا حسین

جڈ ہاں تو جان ڈی نی جانا را حسین کون وسر دیں کربلا وارا حسین تھے اکھیوں بوٹے ابے ماں سوم مینا میں کٹھو تھے ماں سوم مینا میں کٹھو پر اکھن سا تو اس گر جائی سارا حسین को न कंहिं खां बि विसरंदे करबला वारा हुसे बस बिना कॾो हजे नंढा वॾा बचड़ा ॾिनई बस बिना कंहिं ॾो हजे नंढ راوڑا بچڑا دنئی کئی ابو جن جے بچن تے باج باجہ راہ حسین کونگیں کان بیو سردیں کربلا وارہ حسین तोखयो पहिरियों नंबर इस्लाम जी तारीख में तोखयो पहिरियों नंबर इस्लाम जी तारीख में ہڑی قیامت تیں کرے وین سو بسو بھارا حسین کونک کھاں بھی وسر دے کربلا وارا حسین گھوٹ پٹ گھورے دنی جیاں اج بھلا گھوٹ پٹ گھورے رے جیاں اج بھلا کیر بیو آخر کھنے ہاں کر کھٹا کھارا حسین کونگ کسردیں کربلا وارا حسین مو پڑھو اٹھا ہے کسی دو من پوے مجھے قبول مو پڑھو اٹھا ہے کسی دو من پوے مجھو قبول گنہ اوہاں جا گائیں دا سی پائے گلگارا حسین کون کے کام بھی وزر دیں کربلا وارا حسین ملک میں ہکڑوں آجی غلام نبی غریب ملک میں ہکڑو نا آجی غلام نبی غریب تُو جے نان جا مدا کھوڑ مو پارا حسین گھاں بھی دیں کربلا وارا حسین آمتے احسان تم جا پیارا حسین ना सुभान नाले मिठो मैसर साहिबु ईंदी तव्हांजो मैसेज छा हूंदो पाण प्रोग्राम जी पुॼाणी न आहियूं साईं मैसेज इहो ई आहे त कोशिश कयूं त जेके असांजा असांजे तारी तारी तारीख़ में जेके किरदारु आहिनि तार। जिन मां वॾे में वॾो किरदारु वॾे में वॾी तारीख़ जेका रक़म कई आहे उहा हज़रत इमाम हुसैन अलाम जिन रक़म कई आहे ऐं असांखे कोशिशि करणु खपे त जेके संदनि ॾसियल ॻाल्हियूं आहिनि जेको संदनि कयल किरदारु आहे जेको पाण एॾी अज़ीम क़ुर्बानी ॾेई आहे उन कुर्बानीअ खे नज़र में रखंदे संदनि जेका सुनत आहे उन सुनत ते अमल पैदा थियो हक़ु सचु ॻाल्हायूं इबादत कयूं ऐं पंहिंजे प्यारनि जी पंहिंजे हमदर्दनि जी मदद कयूं ऐं जीअं हज़रत इमाम हुसैन अली मक़ाम जिन सब्र जो दामन न छॾियो असांखे बि सब्र जो दामन न छॾणु खपे बिल्कुलु मैसेज अलाह तबारक वाला असांखे ऐं जेके बि असांजा ॾिसंदड़ आहिनि

नक्श कमु धरण जी तौफ़ता फर्माए मां ॿिन्ही पंहिंजे मौज़िज़ महिमाननि जो साईं नाले मिठो मुयसरु साहिबु ऐं अब्दुहमान भुटो साहिब जो त अदल सां शुक्रगुज़ार आहियां क़ीमती कब टाइम कढी वक़्तु कढी असांजे प्रोग्राम में शरीफ़ थिया गॾो गॾु वेंदे वेंदे मां ॿिनि शख़्सियतुनि खे बि यादि कंदमि तमामु वॾा नाला आहिनि पंहिंजे पंहिंजे फील्ड में खाका नवीस सीनियर सहाफ़ी गॾो गॾु ख़ूबसूरत राइटर केतिरनि ई सहाफ़ भले सवें सहाफ़िन जो उस्तादु न्यास महवर साहिबु उन्हनि जी अॼु उन्हनि जो जनमु ॾींहुं आहे उन्हनि जा खाका ॾिसजनि उन्हनि जी शाइरी ॾिसिजे त पाण ख़ूबसूरत लेखकु आहिनि ख़ूबसूरत शाइर आहिनि ऐं उन्हनि जो शाइरी मजमू जेको आहे उहो बि छपजी चुको आहे गॾो गॾु ना नांव हलंदी रहे ऐं खेनि केतिरनि ई गुलूकारनि जेको आहे ॻायो आहे उस्तादु मोहम्मद यूसुफ़ो ॻायो आहे नांव हलंदी रहे गॾो गॾु अलाहदा ज़रदारी हुनजो लहजो रुखो रुखो आहे ईअं ख़ूबसूरत उन्हनि जी शाइरी आहे गॾो गॾु खाका आहिनि जो मजमू बि आहे ऐं गॾो गॾु ज़िंदगी किताब केतिरा ई शाया चुका अधूरी कथा गॾो गॾु जेके हुननि खाका आलम अरवाम जेके ख़त आया आहिनि उन्हनि ते बि उन्हनि ख़ूबसूरत लिखियो आहे आलम अरवाम आयल ख़त उहो बि किताबु छपजी चुको आहे समय साफ़िना उस्तादु आहिनि एडिटर रहिया आहिनि शमशेरुल हैदरी साहिब सां गॾु उन्हनि कमु कयो महिर अख़बार में हुन पोइ हिकु ॿी अख़बार में हुननि कमु कयो ज़िंदगीअ जा चालीह साल हुन अख़बार खे ॾिना ख़ूबसूरत शख़्सियत आहिनि असांजा उस्ताद आहिनि मुंहिंजा उस्ताद आहिनि जेके नज़मत कुंभर तव्हांजे साम्हूं वेठल आहे त सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु उन न्याज़ पंवार साहिब जे करे ई हिते वेठल आहे हिकु ॿी शख़्सियत हुनखे यादि कंदासीं ख़ूबसूरत गुलकार सजन सिंधी उन्हनि जो बि जनमु ॾींहुं आहे ऐं उन्हनि केतिरा ई कलाम केतिरा ई गीत उन्हनि ॻाया जेके अमर थी विया आहिनि सदियुनि ताईं उहे अमर रहंदा शेखयाज़ खे उन्हनि जीअं ॻायो आहे त वञो कवेलियो वञो वञी प्रीअ खे चओ अञा पियो जीअं मां अञा पियो जीअं मां अहिड़ी केतिरा ई कलाम साजन अॼु राति बाक़ी आहे ख़ूबसूरत उन्हनि जा ख़ूबसूरत उन्हनि जो आवाज़ु आहे ख़ूबसूरत उन्हनि जी शख़्सियत आहे मिठड़ी आवाज़ जा हू मालिक आहिनि मिठड़ी शख़्सियत जा हू मालिक आहिनि सदाईं जेको आहे दोस्तनि ते महिरबानी हूंदा आहिनि सॼनि साहिबु उन्हनि खे बि जनमु ॾींहं वाधायूं हुजनि प्रोग्राम जो वक़्तु पहुचे थो वेंदे वेंदे इहो ई पैगाम आहे इहा ई ॻाल्हि आहे त हक़ ई सच जी राह न छॾियो ऐं हीअ जेका क़ुर्बानी आहे उहा सॼे आलमे इंसान जे लाइ क़ुर्बानी आहे इस्लाम जी सर बुलंदी जे लाइ उहा क़ुर्बानी आहे ऐं वेंदे वेंदे मां ख़ूबसूरत गुलूकार आहियां है। राशिद हैदरी साहिबु हुननि जी ख़ूबसूरत आवाज़ में शाबिली भिटाई जे सुर केॾारे मां हुननि जी भाई आहे उहा तव्हांखे ॾींदो वेंदो मूंखे मुंहिंजी समूरी टीम खे ॾींदो आहे इजाज़त हिन ई दुआ संगत शाल जित बि हुजो ख़ुशि हुजो आबाद हुजो असांखे मुंहिंजी समूरी टीम खे पंहिंजी दुआनि में यादि रखिजो अलाह भाई